कृपाल दास के गाना है डोंगरी म रे करमा ना चले जाबो, तो वो गाना, ओकर बाद फिर मैं धीरे से दूसरा गाना मोर हिट होइस, तोर बर ये दौना मया लागे ना, लाली लाली लुगरा बनाए। अरे वाह। डियर फ्रेंड, जय जोहार। हमारे साथ एक बहुत ही खास सेलिब्रिटी है, आप मन कहीं ना कहीं जरूर देखे हो। और आज के कहे जाए तो लोकगीत में, छत्तीसगढ़ी लोकगीत में यही छाए, हर जगह एखर गाना ला आप मन जरूर देखता। जी हाँ संगवारी हो, आज हमारे साथ है छत्तीसगढ़ के प्रसिद्ध डांसिंग स्टार सन्नी मीरे। भैया जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हमारे चैनल में। धन्यवाद भैया सुहाग चंद भाई। और सबसे पहली बात तो मोर दर्शक मन ला मैं धन्यवाद देना चाहूँ कि मोला अतना प्यार दिस और अतना सम्मान दिस कि मैं आज ये मुकाम में हवं। संगवारी, आप मन बहुत सारा ऐसे एल्बम देखे हो भैया के, बहुत सारा ऐसे एल्बम जो मिलियन मिलियन में क्रॉस करे हे। और कहे जाए छत्तीसगढ़ के मोस्ट व्यूअर में यही एक्टिंग करे, जो लाली लाली लुगरा में जो कहे जाए ते 120 मिलियन के आसपास हे, क्रॉस कर चुके हे। एमे ही कह रहे हैं, मतलब बहुत ही छत्तीसगढ़ के मोस्ट व्यूअर भी सॉन्ग दे चुके हैं अपन डांसिंग के जरिए से। तो आज भैया के डांसिंग के जर्नी जानबोन, कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी लोकगीत ला आगे बढ़ाए में एकर भी बहुत बड़ी योगदान है। तो भैया बहुत स्ट्रगल करके यहाँ तक पहुँचे हैं, तो जानबो। तो भैया जी, आप मन से हम जानना चाहबोन, आप मन के जो डांसिंग के सफर कैसे टाइप में शुरू होइस, हमारे दर्शक ला कहीं ना कहीं आप मन के ये सफर के बारे में जानना भी चाहत हों। बिल्कुल। तो बताते हो। बिल्कुल सुहाग चंद भैया, बिल्कुल बताहूँ मैं ह हमर दर्शक मन ला। बचपन से ही मोर सपना रहिस हवय कि मैं डांस करूँ, मैं एक एक्टर बनूँ। अउ ओकर लिए मैं बहुत स्ट्रगल करे हूँ। मैं छोटे से रहे हूँ तो मैं कंपटीशन डांस करूँ, अरे वाह। जेमा पहला दूसरा जो भी स्कूल लाइफ में? स्कूल लाइफ में। हाँ। और कुछ गरीबी परिस्थिति के कारण मैं ज़्यादा पढ़ाई नहीं कर पाए मैं ह। हाँ। ओकर बाद फिर मैं ह सीधा मोला आगे कलाकारी के क्षेत्र में बढ़ना है करके मैं सीधा रायपुर आ गया हूँ। रायपुर आया तो फिर जैसे तैसे तो सबके आशीर्वाद रहिस हवय। वो समय पिक्चर में भी मैं स्पॉट बॉय के काम करे हूँ मैं ह। अरे दादा रे, इतना स्ट्रगल। ओकर बाद फिर मोर बड़े भैया राजेंद्र रंगीला मोला मिलिस। राजेंद्र रंगीला, मिलन रंगीला भैया मिलिस मोला। अब उमन ह मोला एक छोटे भाई नहीं, अपन लइका समझ के मोला अपन टीम में जगह दिस और बोलिस कि हमर एल्बम से ही शुरुआत कर। तो मैं ओकर फर्स्ट एल्बम बनाए तोला गाड़ा गाड़ा जोहार बलम। अरे वाह। जो कि सुपर डुपर हिट है वो। वो समय डीवीडी के जमाना चलत रहिस हवय। हाँ। तो डीवीडी के समय में मैं कैसेट निकाले, केके कैसेट से निकलिस ओहा। ओकर बाद फिर धीरे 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 करके सब जनता मन के, मोर जनता ही मोर माता पिता, हाँ, मोर जनता ही हर चीज, मोर जनता ही मोर भगवान, सब चीज हरे। और मैं सादर धन्यवाद करथों मोर जनता मन ला, पैर छू के प्रणाम करथों कि मोला अतका आशीर्वाद दिस और हमेशा आगे देते रहे। गाड़ा गाड़ा जोहार जो एल्बम बहुत ज़्यादा सुपर डुपर हिट रहिस हे, वो एल्बम के बाद आप मन के जो डांसिंग सफर कैसे टाइप में शुरू होइस हे, कितना ऑफर आवा है आप मन? अब वो समय तो ऑफर नहीं आवत रहिस हवय, लेकिन जब मैं धीरे से वो कृपाल दास के गाना है डोंगरी म रे करमा ना चले जाबो, तो वो गाना, ओकर बाद फिर मैं धीरे से दूसरा गाना मोर हिट होइस, तोर बर ये दौना मया लागे ना, लाली लाली लुगरा बनाए। अरे वाह। और बहुत सारा फिर गाना हिट होइस। हमर डहरिया म्यूजिक के भी बहुत बड़े योगदान रहिस हे ओमा। तो डहरिया म्यूजिक वाला भी मोला बहुत सारा गाना करिस, तो ओकर जितना भी चैनल के गाना है सब पूरा मिलियन क्रॉस होइस। ओकर बाद से फिर मोर जो दौर है, जो एल्बम के दौर है, वो आगे बढ़ते गिस। और लगभग लगभग मैं हर कंपनी में गाना दिए हवं और हर कंपनी में ही मोला मया दुलार मिलिस और जनता मन के भी मया दुलार मिलिस। मोर हर गाना मिलियन चलिस। और ओकर लिए मैं सादर सादर अपन जनता जनार्दन मन ला, मोर भगवान मन ला मैं ह दिल से धन्यवाद करथों। ये फिल्म उल्म में ऑफर उफर कैसे आवत रहिस कि नहीं? फिल्म के ऑफर तो फिलहाल आथे, लेकिन मैं कैरेक्टर रोल नहीं करना चाहूँ भैया। ऐसे का? डांसिंग में ही सफर करना? डांसिंग में ही करना चाहता हूँ। कैरेक्टर रोल मतलब जैसे कि हीरो के दोस्त के रोल हो गए या हीरो के छोटे मोटे मैं नहीं करना चाहूँ। अगर मोला कोई मेन भूमिका। अगर मैं करहूँ भी, हाँ, तो मैं हीरो के रोल करहूँ, काबर के जनता मोला हीरो में पसंद करे हवे, कैरेक्टर रोल में पसंद नहीं करे। हाँ, सही बात बोल रहे। ये इंडस्ट्री में आज पहले का का स्ट्रगल कर? अब मैं का बताऊँ सुहाग चंद भैया, लाइन में आए बर मैं ह कितना सारा स्ट्रगल करे हूँ। अब मोला तो खैर, अब कहिथे नहीं, जेन शुरू शुरू कहूँ पाँव ला रखथे तो पाँव के जगह नहीं मिले, है नहीं? तो मैं भी इंडस्ट्री में बहुत कुछ करे हूँ, प्रोग्राम में गए डांस करे ला, स्पॉट बॉय के भी आप लोग बताए हैं, पिक्चर में स्पॉट बॉय के भी काम करे हूँ। धीरे से सब कलाकार मन तिर पहचान होइस, तो ओकर साथ शूटिंग में जाऊँ, तो धीरे धीरे फिर सबसे मुलाकात होइस, तो फिर बताए ना भैया मन से मुलाकात होइस, तो फिर मोला सीढ़ी मिलिस, तो जरिया सिर्फ होत। अच्छा, गांव से शहर के ओर कैसे पलायन करे, का सोच के करे, कैसे मतलब पता कि मोला कला जरिए से करे, काखर जरिए से? मोर गांव में एफएम के प्रचार बर एक हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में कॉमेडियन है शैलेंद्र भट्ट जी। मैं ओकर भी बहुत सादर धन्यवाद करता हूँ। और जब मोर डांस वहाँ प्रचार करे ला रहिस ओमन ह, तो बोलथे कि कोई गांव में है का डांस करने वाला? तो गांव के मन बोलिस मोला कि ये करथे डांस, तो मैं ह गाना में डांस करके दिखाए हूँ ओला। तो ओकर मोर डांस ओला पसंद आ गिस। अरे वाह। तो वो मोला कॉल करिस कि भाई पिक्चर में काम करना है आप ला, स्पॉट बॉय के हवे जो भी, वहाँ रहते रहते मुलाकात, सबसे पहचान हो जाही। तो वो मोला बुलाइस रायपुर। तो मैं गांव से अकेले, मैं जीवन में कभी सफर नहीं करे रहेंव बाहर, तो अकेले मैं रायपुर आया हूँ। एक झन भैया ला बोले ट्रेन में कि भैया मोला रायपुर जब पहुँचही तो मोला बता देबे, वहाँ उतर जाहूँ मैं, ऐसे करके मैं आया। तो फर्स्ट फाफाडीह चौक में मोला मुलाकात होइस शैलेंद्र भट्ट जी हे, तो वही मोला पिक्चर में लेके गिस, तो स्पॉट बॉय के काम करत रहे मैं। भैया जी, अच्छा, हम आप मन के पढ़ाई लिखाई के बारे में थोड़ा बात कर लेथन, कितना मन पढ़ाई लिखाई करे हैं? पढ़ाई लिखाई तो ज़्यादा नहीं कर पाए सुहाग चंद भैया, मैं 10वीं तक ही करे हूँ। काबर कि मोर जो स्थिति रहिस हे शुरू से ही, माँ सन 2014 में खत्म हो गिस मोर, और परिस्थिति ऐसे रहिस हवय कि मैं आगे पढ़ ही नहीं पाया। कहाँ के रहने वाले हैं? ग्राम भैंसाझार, जो कोंटा और रतनपुर के बीच में लगे हुए है। बिलासपुर जिला। बिलासपुर जिला। हाँ। और फेमस गांव भी हरे अरपा बैराड डैम के नाम से, अगर यूट्यूब में सर्च करो तो मिल भी जाही। अच्छा भैया जी, आप मन कहे जाए तो आप मन तो एक्टिंग में बहुत कुछ करे थे, कहे जाए डांसिंग में और सिंगिंग में भी आप मन कदम रख चुके, कैसे रखे बताने एकर बारे में? जी हाँ, बिल्कुल। सिंगिंग तो मोर शुरू से ही शौक रहिस के मैं सिंगर बनों करके, लेकिन डांस से ही फुर्सत नहीं मिलत रहिस हे, तो गातेंव काला। तो अभी मोर गाना एक ठो रंगीला म्यूजिक वर्ल्ड चैनल में लॉन्च होइस, आबे रानी मोर गाँव म ओ। बहुत अच्छा प्यार दुलार मिलिस मोर जनता मन के, मोर भगवान मन के। अउ अभी फिर पांच गाना गाए हूँ मैं, जो आने वाला हवय। बहुत बढ़िया भैया। तो संगवारी हो, भैया के चैनल ला सब्सक्राइब कर ले। काहे चैनल के नाम भैया? रंगीला म्यूजिक वर्ल्ड। लिंक डिस्क्रिप्शन में है, ठीक है ना। भैया के डांसिंग ला देखे हो, लेकिन खैर मतलब स्वर ला भी सुन ले, कैसे के तरीका से गाथे का है, ठीक है ना। और सबसे बड़ी बात भैया के स्टूडियो भी है, खुद सिंगर तो गाना भी रिकॉर्डिंग करवा सकत। कैसे भैया अपन के स्टूडियो भी ओपन है। तो डांसिंग ला अपन ट्रेनिंग ले रहे या फिर बचपन के रुचि रहिस कहे जाता? अब मैं तो एकर बारे में आप ला खुल के बताना चाहूँ मैं, हाँ। डांस ला ना मैं सीखे गए हूँ, ना मैं ट्रेनिंग लिए हूँ। मैं जब से होश संभाले हूँ तब से मोला डांस आथे। अब मतलब कैसे टाइप में, मतलब आपके मन में आइस कि मैं डांसिंग करूँ, जैसे कि कोई देख देख के सीखे या फिर गाना वाना शुरू से देख देख के? शुरू से ही उत्सुकता, गाना देखा तो मोर मन अलग से मचले लगे। डांस होतिस तो बिल्कुल मैं वो जगह में नाम लिखवातेंव कि मोला मौका दो भाई डांस करे करके, अब मैं बिल्कुल डांस करतेंव। अच्छा भैया, आप मन कितना सारा अभी एल्बम दे चुके हैं हिट में कहे जाए तो? अब उतना तो याद नहीं है सुहाग चंद भैया, लेकिन अप्रोक्सीमेटली लगभग कितना सारा एल्बम आप मन रिकॉर्डिंग करवा चुके हैं? 1000 पार है। अरे दादा रे, 1000 पार, बहुत बड़ा अचीवमेंट है। अच्छी कहे, अभी की जनरेशन में कहे जाए तो, जैसे कि डांसिंग कोई सीखना चाहत है आने वाली जनरेशन, तो का संदेश देना चाहत, काबर आप एक नामी सिंगिंग स्टार? मैं बिल्कुल बोलना चाहूँ कि अगर डांस सीखना है तो बिल्कुल एक बार ओला सीखे के नाम से नहीं, देखो हमन पढ़ाई करथन, पढ़ाई करथन तो हमन ह रटथन, रटथन तो ओकर से ज़्यादा अगर दिमाग में बसा लेबो तो कोई चीज़ ऐसे नहीं है कि जेन चीज़ ला हमन नहीं सीख पाबो, बिल्कुल सीख। तो वैसे डांसिंग में भी अगर हमन ओला रट्टू, जैसे मैं डांस सिखाहूँ तो जैसे मोला भैया डांस बतात हो वैसनेच करना है, ऐसे नहीं, अपन तरफ से दिल से भी निकालो ला और दिल से समझबे तो डांस करना एकदम आसान है। ये जी एक इंसान जब आगे बढ़थे तो ओकर पीछे कोई ना कोई योगदान रहिथे, तो आप मन ला यहाँ तक लाए बर कौन इंसान है जेन योगदान दे बहुत ज़्यादा, सबसे ओकर नाम लेना चाहत? सबसे ज़्यादा योगदान यार, तो मैं ह काकर नाम ला लूँ, काबर के मैं लाइन में आए बर मैं ह अपन अकेला मन में ही ठाने हूँ। अब योगदान मोला बढ़ाए बर सिर्फ मैं एक आदमी के नाम ले सकता हूँ, जेकर नाम है मिलन रंगीला जी। वो ह मोर बाप से भी बढ़ के हरे। अब वो बाप तो सिर्फ मोला जन्म दिए है, लेकिन वो मोला कर्म दिए हवे। मैं ओकर लिए अपन मिलन रंगीला सर के पैर छू के प्रणाम करता हूँ, सादर धन्यवाद करता हूँ। तो भैया जी, बहुत बहुत धन्यवाद देना चाहबो, आप मन अपन डांसिंग सफर के बारे में बताए हमर दर्शक मन ला। आप मन के एल्बम ला हम देखथन, बहुत ही सराहनीय रहिथे, लेकिन आज आप मन के जिंदगी से जुड़े बात आप मन हमर पब्लिक ला बताए के लिए बहुत बहुत धन्यवाद देना चाहबो। संगवारी हो, फिर मिलथन कोनो अन्य शख्स से लेके अपन यूट्यूब चैनल के माध्यम।